जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सब झन के स्वागत हे। और जतेक झन हमर चैनल में पहली बार जुड़े हो, ओखर मन से मैं अनुरोध करत हूँ कि हमर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करो, ताकि अइसने नवा नवा वीडियो आप तक पहुँच सके। तो मैं लेके आया हूँ संगवारी हो आप मन बर एक बहुत सुंदर बोल बम गीत। जी हाँ संगवारी हो, अगले महीना में सावन आने वाला है, तब पहली से बोल बम गीत मैं आप मन के बीच लावत हूँ। काबर ऐसे तैसे एक ट्रैक जैसे बनवात हस त, तो एक हफ्ता ट्रैक बनवाई, रिलीज करई, ऐसे करके 15-20 दिन निकल जाथे। तो आप पहली से जैसे बोल बम गीत आप मन तक यही सेती लात हूँ कि आप पहली से ये गीत ला बना के, रिकॉर्डिंग करा के, गा के तैयार रखो, ताकि जैसे सावन लगे तैसे आपके गीत मार्केट में रिलीज हो जाए, यूट्यूब में रिलीज हो जाए, ताकि आपके गीत बहुत जल्दी फैल सके। और पहली से तो आवा, आज के जिन गीत है बोल बम गीत, भोले बाबा के भजन, ये आप मन के बीच हवय। तो एक बार और संगवारी मन से अनुरोध करता हूँ कि हमर चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब और जिन घंटी के निशान होही, जरूर दबा दो, ताकि इसने वीडियो आप तक पहुँच सके। और आवा, आज के जिन वीडियो है, ओला आगू बढ़ाथन। त गीत के बोल है संगवारी हो मुखड़ा, ये शुरू में चलही, चाहे एला कोरस के रूप में ले सकत हो या सिंगल ले सकत हो। गीत शुरू होही ओखर बाद, ओखर बाद म्यूजिक बजही, म्यूजिक के बाद हवा ये जिन मुखड़ा की जे लाइन है, वो मुखड़े के अंतर्गत है, लेकिन मतलब मुखड़ा अकेला भी गा सकत हो, लेकिन कोरस में भी रख सकत हो। एकर सेती मैं मुखड़ा में रखे हूँ, मुखड़ा के अंतर्गत एला। तो ये है एक बार ये, और ओखर बाद आप मन के बीच ये अंतरा हवय। त आवा एला एक बार पढ़ लेथन, ओखर बाद मैं एखर डबिंग जेन है आप मन ला सुनाहूँ। और एक जानकारी संगवारी मन बर, जेन ये गीत ला अउ एखर जैसे सुपरहिट गीत या कोई भी प्रकार के गीत लिखवाना चाहत हो, तो मोर मोबाइल नंबर में कॉल करके आप मोर से आप जैसे गीत चाहत हो वैसे लिखवा सकत हो, बहुत कम दाम में। जी संगवारी हो, तो अब वीडियो ला आगू बढ़ाथन। पहले पढ़ लेथन का है एक बार। और संगवारी हो, शब्द में कुछ मिस्टेक हो जही तो, हो गए होही तो मैं ध्यान मत देहू, काबर जल्दी जल्दी लिखबे ना तो कभी उल्टा उल्टा हो जाथे। ठीक है, तो चलो चालू करथन। का है? बोल बम बोलव बोल बम, जुर मिल के बोलव बोल बम। ये है जेन आप मन ला बोले हूँ कि चाहे कोरस के रूप में गवा लो या सिंगल गा लो, ओखर बाद म्यूजिक बजही छोटे से, ओखर बाद फिर मुखड़ा स्टार्ट होही। लेके कांवर चलव कांवरिया, भोले बाबा के नगरिया, गंगा जल चढ़ाबो रे। ये है, ओकर टेक है, कांवर उठाबो भोले म चढ़ाबो, झूम झूम के, झूम झूम के चलव नाचबो गाबो रे। ये मुखड़ा अतना है, अतना मुखड़ा ये है। और ओखर बाद म्यूजिक, म्यूजिक के बाद अंतरा, अंतरा में है, देखो, जोड़ा जोड़ा नरियर बेल, बेल के पतिया भोले बाबा ला चढ़ाबो, भांग धतूरा चलव चना दार के बाबा ला भोग लगाबो। ये जो न दिखत हे, ये न कैसे लिखे, ऐसे पूछत, एकर मतलब ये है कि या तो देखो, जोड़ा जोड़ा नरियर बेल के पतिया भोले बाबा ला चढ़ाबो, या ये बोल सकत हो, या भोले बाबा ला चढ़ाबो न, और इधर बाबा ला भोग लगाबो या भोग लगाबो न, मतलब जैसे आप ला लगाए वही हिसाब से, सुविधा के अनुसार है, जैसे गीत गा सकते हो वही हिसाब से ये डाल दे हम बीच में, ताकि जेन ह आसान लगे वही टाइप से गा सकत हो। और ये है मन भावन, देखो आगे देखथन, ये है मन भावन सावन के महीना, भोले बाबा के अड़बड़ महिमा, चला माथ नवाबो रे, कांवर उठाबो भोले म चढ़ाबो, झूम झूम के चला नाचबो गाबो रे। ये तो लिरिक्स रहिस संगी। अब एखर डबिंग लय सुर का है, ये ला आप मन ला बताबो। चलो एखर जोन डबिंग है, एला सुनथन, का है, किसे है। तो एखर मुखड़ा से स्टार्ट करथन। ये है एखर मुखड़ा, शुरू में गीत के बोली, बोल बम बोला बोल बम, जुर मिल के बोला बोल बम, बोल बम, बोला बोल बम, जुर मिल के बोला बोल बम। म्यूजिक बजही थोड़ा सा, या म्यूजिक न डाल, म्यूजिक बजा करके एला बोले के बाद जस्ट एला भी ले सकत हो, जैसे लगा। ओकर बाद है ये लगाई, लेके कांवर चलो कंवरिया, भोले बाबा के नगरिया, लेके कांवर चलो कंवरिया, भोले बाबा के नगरिया, गंगा जल चढ़ाबो रे, कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। लेके कांवर चलो कंवरिया, भोले बाबा के नगरिया, लेके कांवर चलो कंवरिया, भोले बाबा के नगरिया, गंगा जल चढ़ाबो रे। कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। ये तो रहिस मुखड़ा, मुखड़ा के बाद म्यूजिक, म्यूजिक के बाद अंतरा है, अंतरा के सुर अइसे है। जोड़ा जोड़ा नरियर बेल के पतिया भोले बाबा म चढ़ाबो, भांग धतूरा चलो चना दार के बाबा ला भोग लगाबो। एक बार ना लगा के मैं गा के बताता हूँ, ठीक है? जोड़ा जोड़ा नरियर बेल के पतिया भोले बाबा ला चढ़ाबोन, भांग धतूरा चलो चना दार के बाबा ला भोग लगाबोन। मन भावन सावन के महीना, भोले बाबा के अड़बड़ महिमा। मन भावन सावन के महीना, भोले बाबा के अड़बड़ महिमा। चलो माथ नवाबो रे, कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। कांवर उठाबो, भोले म चढ़ाबो, झुम झुम के चलो नाचबो गाबो रे। ये तो एक डबिंग एकर सुर रहिस संगवारी हो। और जिन संगवारी मन ला ये गीत चाहिए, वो मोर से कॉल कर सकत हो, कांटेक्ट करके, मोर से बात करके एकर जेन भी ये शुल्क है, ओला दे के ये गीत ला आप रख सकत हो। आप कॉल करके बात कर लो। मैं गीत ला अभी एक अंतरा बने हे, एक फर्स्ट अंतरा बने हे, दूसरा अंतरा मैं तैयार करके आप ला शेयर कर दूँ, आप व्हाट्सएप कर सकत हो। तो चलो संगवारी, वीडियो अतके तक बनाबो आप मन बर। एक बार लास्ट में सब झन ला जय जोहार, जय कलाकार अउ जय भोलेनाथ।